तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हावन भूपेश बघेल जी के घर में। कुछ इस प्रकार से हावे संगवारी हो, आप मन ह देख सकते हो। संगवारी हो, अभी आप मन ह देख सकते हो कुछ इस प्रकार से जो इकर घर हावे। तो संगवारी हो, घर के अंदर में एंट्री करथन और जस्ट ना संगवारी हो, घर के बाहर में ही जो नारियल के पेड़ हावे। और नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है लक्ष्मीकांत सिन्हा और आज मैं जवैया हावों बेलौदी, हमर छत्तीसगढ़ के भूतपूर्व भूपेश बघेल जी के घर। तो कंटिन्यू बने रहू संगवारी हो हमर ये छोटे से वीडियो में। तो संगवारी हो, मोर गांव से लगभग 80-85 किलोमीटर हावे भूपेश बघेल जी के गांव हा। तो बने रहू संगवारी हो ये हमर वीडियो में। भर्रा से हमन ला जाना हवे गब्दी, यहाँ से सीधा जाना हवे। फाइनली संगवारी हो, यहाँ से लगभग 2.5 किलोमीटर बचे हुए हावे, तो कंटिन्यू बने रहो यहाँ पर। ग्राम बेलौदी में पहुंच चुके हावन। अब हमन ला ये पता करना है कि भूपेश बघेल जी के घर के पास में हावे। और ये भूपेश बघेल नीचे रहते हैं, ओकर घर के पास में। हाँ, हाँ। और ये वाला सीधा नहीं है, इधर से। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। धन्यवाद दादी। चलो संगवारी हो, चलथन अब भूपेश बघेल जी के घर। फाइनली संगवारी हो, अभी हम पहुंच चुके हावन भूपेश बघेल जी के घर में और मोर साथ कैमरा में हावे साहिल व्लॉग। तो चलो संगवारी हो, घर के अंदर में एंट्री करथन और जस्ट ना संगवारी हो, घर के बाहर में ही जो नारियल के पेड़ हावे और पास में जो है ट्रैक्टर खड़े हुए हावे। तो चलो संगवारी हो, घर के अंदर में एंट्री करथन। अगर भूपेश बघेल भैया होही तो आप मन ला मिलाबो, कैसे जी? हाँ, ठीक है। तो संगवारी हो, अभी हम पहुंच चुके हावन भूपेश बघेल जी के घर में। कुछ इस प्रकार से हावे संगवारी हो, आप मन ह देख सकते हो। और यही घर में जो है भूपेश बघेल के जो है जिंदगी बीते हुए हावे, यही जमीन में जो है खेले कूदे हावे। तो चलो संगवारी हो, घर के अंदर में अभी हम एंट्री करथन। तो संगवारी हो, घर के अंदर में एंट्री करते ही आप मन ह देख सकते हो, बहुत सारा जो है ये नारियल के पेड़ लगे हुए हावे और ये पास में हावे एक ट्रैक्टर खड़े हुए हावे और वो साइड से जो है टमाटर की खेती करके आए हावे, मतलब ओकर बड़े भैया ह, ठीक है। और आओ संगवारी हो, और आप मन ला और देखाथन। और कुछ इस प्रकार से जो है ओकर घर हावे। तो संगवारी हो, अभी आप मन ह देख सकते हो कुछ इस प्रकार से जो है एकर घर हावे और सोमनाथ बाबा स्मृति लिखाए हुए हावे घर के बाहर में। और देख सकते हो मतलब एकरा गाड़ी माढ़े हुए हावे और भाई हावे, हेलो कर दो, हेलो। चलो संगवारी हो, कुछ इस प्रकार से हावे, ट्रैक्टर खड़े हुए हावे। त संगवारी हो, अभी हमन हावन बेलौदी में और अभी आप मन ला जो है दिखाए के प्रयास करे हुए हावन हमर भूपेश काका के जो है घर ला। जो है संगवारी हो, भूपेश काका इही माटी में जो है खेले कूदे हावे, नानपन ले इही माटी में जो है रहे हुए हावे और हमन उही घर ला आप मन ला जो है दिखाए के प्रयास करे हुए हावन। अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही त ना लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहू और हो सके तो कमेंट में कमेंट करके जरूर बता दो। और इही हरे संगवारी हो मोर मेहनत।